先生。あ、すみません。108ページからね。108ページね。5位にはね。はい。5位の108ページね。はい。OK です。はい。じゃあ始めましょうか。はい、先生。はい。ビサルさんは今、メッセージを送っていますか？始めましょうかね。あ、OK。はい。じゃあ、ちょっと待ちましょうかね。はい、先生。大丈夫でしょう。はい。こんにちは、ビシャルさん。こんにちは、マンさん。お元気ですか？はい、元気ですよ。はい。そしたらね、今日は5位からしますね。はい。ラメチさんはどこですか？ラメさんね、なんかね、用事があって、ちょっと、お休みみたいです。なるほど。はい。はい。じゃあ5位から始めましょうか。はい。じゃあ5位の、108ページですね。5位。はい。108ページね。はい。はい。じゃあ、アマンさんからお願いします。はい、先生。意味がたくさんある言葉。words which have many meanings. वैसा वर्ड जिसका बहुत सारा मीनिंग हो. この牛乳賞味期限が切れてइस दूध का मतलब एक्सपायरी डेट हो गया है. そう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 。तकाशी牛乳買ってきてतकाशी दूध लेकर आओ. खरीद कर लेकर आओ. それから醤油も切れそうだからऔर मतलब कि शोयू सॉस भी खत्म हो गया है. ね、खत्म होने वाला है. खत्म होने वाला है. 切れそうだから。はい、先生。ついでに、そういうもお願い、それから。मतलब कि स्वीडेनी मतलब यहाँ पे क्या है सेंसे? ついでに、साथ में साथ में सॉस भी ले लीजिएगा प्लीज. そうそうそう。はい。で、お母さんが言ってましたね。はい。じゃあ、右の方の、男の子もお願いします。もう勉強中なのに、अभी पढ़ाई कर रहा हूँ, इसलिए切れている、गुस्सा आ रहा है. そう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 。切れるね。ぐっさーね。はい。OK です。はい。これでもよくインドでありますよね。はい先生。はい。持ってるのにね、お母さんがなんか買ってきて、チーニー買ってきてとかね。私といつも起きます。そうですよね。男の子大変ね。お買い物をいつもするからね。はい。じゃあ、覚えましょう。行きましょうね。はい。はい。紐が、4つずつお願いします。はい。紐が切れる。धागा टूट जाना. はい。電池が切れる。सेल ड्राई हो जाना या बैटरी खत्म हो जाना. そうそう、バッテリーね。はい。तंबाकूが切れる。सिगरेट खत्म हो जाना. To go out of cigarette. そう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 。賞味期限が切れる。चीजें एक्सपायर हो जाना. はい。OK です。はい。じゃあ、交代。はい、先生。しびれが切れる。足がしびれる。मतलब しびれるは、すべりと同じですか、先生？ね、しびれるはね、パールメ、順々なんて言うんですかね。
そうですね。 ज़्यादा समयね。ज़्यादा समय बैठने से बैठने से झंझनाहट होना. そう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 。 पैर सो जाते हैं. そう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 。それですね。 झंझनाहट. しびれるはね、パラライスみたいな意味なんですよ。 numbness のパラライスね。そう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 。はい。はい。電源を切る、うん。स्विच ऑफ करना मतलब लाइट को बंद करना. そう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 。 電源が切れる मतलब बिजली चला गया. うん。野菜の水気を切る. うん。 मतलब कि जो वेजिटेबल का जो पानी है ना वो ड्रेन आउट करना. そうそうそう。 ऐसे से सुतातो ओ कीरू स्टार्ट कर रहा है उसके बीच में ऑफ हो जाना तो स्टार्ट ऑफ. そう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 。スタートオフ、スタートを切る。まあ、これスタートからなって意味なんですけど、なんか、なんだろうな。急に始めるって感じですよね。スタートを切る。 हाय सेंसेई सुतातो ओ कीरू मतलब स्टार्ट कर रहा है और फिर वो मतलब ऑफ हो जा रहा है. そうそう、スタートオフね。だから何かをなんか勢いよく始めるって感じですよね。हाय सेंसेई. はい、じゃあ交代かな。お願いします。 早くメトル競争で10票を切る。うん。 100 मीटर दौड़ना फिर 10 मिनट रेस्ट करना. うん。10秒 10 सेकंड में 10セカンドसे कम रिकॉर्ड करना ね。 10 सेकंड में कम में 100 मीटर दौड़ना. そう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 。は मतलब い。 100 मीटर वो दौड़ गया 10 सेकंड से कम में. うん。हाँ. 10秒より、早かった。だから9秒いくつってことね。 हाय सेंसेई. はい。 हांदोरु ओ मिगी नी कीरू. हैंडल को राइट में घुमाना. うん。そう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 。 कादो ओ योकू कीरू. うん。 कार्ड्स को मिलाना うん。 शफल करना. そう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 。 किरेरु. うん。 किरेरु हांजाई ओ ओकासु. वकामोनो गा जोका शितेइरु. うん。 किरेरु हांजाई. हांजाई मतलब माइनर जो पीपल हैं. うん。犯罪はね、クライムね。 हांजाई क्राइम. うん。 ओकासु क्राइम करने वाले जो यंग पीपल हैं うん。 वो सोगा शितेइरु. うん。 सोगा शितेइरु 増加インクリースね。バルラーहै。 इंक्रीज. そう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 。 जो का है शो का नहीं जो का मतलब जो का increase. उए मास का शितेइरु. कांजी. うん。 はい、すいません。ちょっとインターネットが हाय しまいました。 大丈夫です先生. はい。はい。で、切れるね。切れるは、はい、切れるगुस्सा ना. そうそう、ぐっさせね。切れてっていうのはね。 じゃ हम्म. なくぐっさせって感じですね。はい。じゃあ次、お願いします。 हाय先生. はい。 शिमी गा सुकु गेट स्टेन ऑन. गेट स्टेन ऑन の意味は何ですか先生? ダグね。 किसी चीज पर दाग लग जाना. うん、そうそうそう。シミはダグですね。ダグじゃな。 दाग लगना. うん。 शिमी और चुकेरुは दाग लगाना. 長なですね。 हम्म. あんまりね、自分でシミをつける人いないと思いますけど。窓がラッシュに水滴がつく。ラッシュは何ですか先生? ガラス、グラス。グラスね。すみません、窓が。そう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 。水滴
水滴。これはパニね。भाप パニか。そうそう、バープね。 वेपर うん。 वेपर। खिड़की के कांच पे वो भाप सा नहीं हो जाता सर्दियों में? हाँ मतलब तो खिड़की के कांच पे सर्दी में है। वेपर सा लग गया, मतलब वो लगा हुआ। ऋषि हाँ। का सुको うん。 मतलब इंटरेस्ट होना। そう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 。インタレスト。このインタレストは、あれね。スウードですかね。バンクのインタレストです。はいはいはい。うん。そうそうそう。मिनी सुकू मतलब किसी चीज में मास्टर होना। そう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 。 चिकारा गत्सुकु पावर होना टू गेन स्किल्स। そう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 。 चिकारा ओत्सुकेरु स्किल うん。 होना। そうそう、スキルホナー、スキルコレナーですかね。 हाँ। सागात्सुकु うん。 सागात्सुकु साの意味は？さあね、ディファレンス、ギャップね。 गैप होना। そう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 、ギャップ、差がつく。ギャップホナー。ということなんか、 थोड़ा खींच लो ताकि गैप हो जाए। शा का मतलब होता है डिफरेंस। そうそうそう、大体これね、なんか勉強とかスポーツとか、コンペティションに使います。で、ライバルね、ドゥシュマンとかドーストとの間でコンペティションして、で、差がつく。どっちかがアーゲニカルギアね。はい。アーゲニカルギアってことね、差がつくね。はい。ケントがつく。ゲスलगाना。そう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 。OK です。ケント、ゲスね。はい。はい。はい。じゃあ、交代ですかね。मेदो का सुकू। うん。 मेदो का सुकू। देयर इज अ होप मतलब कि उसको क्या कहते हैं, विश्वास करना। आशा होना। आशा आशा आशा। そうね、朝ほな。これね、なんか、口骨か、なんだろうね、口骨か、まあ、उम्मीद जैसे कोरोना से जीतने का आशा है। あ、そうね。コロナが収まってくる目処がついたので、ロックダウンを解除しましたとかね。ロックダウンをかかるとかね。目処がつくね。つく、はい。はい。まあ、目処っていうのは落幕放罪がっていうフィーリングね。落幕放罪が、ね。はい。はい。け、しんがすく。make a decision लेना। はい。決心するは？うん。決心する。これも、ディシジョンレナーですね。で、決心がつくは、ディシジョンほじゃなって感じ。うん。なんかね、決心するは自分で、フードが言っちゃってね。で、トランジティブ。そう。うん。決心がつくは、なんか、やりたくないんだけど、仕方なくって感じね。仕方なく、ディシジョン、レーナーって感じね。फुकु नी न्योई गा सुकु। मतलब होता है ना कि कपड़ा गंदा स्मेल करना या फिर स्मेल ने कपड़ा में लग जाना ने। ओरी में ओ सुकेरु क्रीज बनाना, आयन करते समय जब क्रीज देते हैं। ओरी में गात्सुकु क्रीज पड़ जाना।そうね。आजी ओ सुकेरु स्वाद का आना। これもテイストバナナ。हाँ, टेस्ट बनाना। टेस्ट बनाना। आजी गात्सुकु टेस्ट हो जाना, कब बन जाना। そう。बोरुगा अतारु बॉल को हिट करना। そう。बोरु अतेरु बॉल को हिट करना。そう。当たるがね、ヒット、ほじゃなで、当てるが、はい。ヒットからなね。
そうそうそう。はい。答えが当たる。आंसर का जवाब होना।答えが当たる。ライトね。सही आंसर そうそうそう、हो जाना। サヒね。サヒホナ。答えを当てる。सही आंसर देना。そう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 。OK です。宝くじが当たる。लॉटरी जीत जाना。はい。ही गा अतारू मतलब कि होता है ना कि धूप होना या दिन होना ऐसा। ドゥープ、ラグナーですね。लगना।はい。हिताई नी ते ओ अतेरू मतलब put your hands on your मतलब यहाँ पे forehead पे हाथ रखना। そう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 。हिताई वा forehead。हाँ वही वही。ね。で、額はね、フォーマルな言い方で、インフォーマルにはおでこと言います。フォーヘッドの、ね。おでこ。おでこ。おでこ。同じ意味ね。でも、額の方がフォーマルです。おでこ。おでこ。おでこ。はい。はい。はい、じゃあ練習1お願いします。電池がから新しいのに変えよ。電池が切る。電池が切れた。電池が切れたから新しいのを変えよう。कि सेल अगर डेड हो गए हैं तो इसलिए न्यू को रिप्लेस करें। そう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 ね。新しいのをね、なやわらसेチェンジカルテヘン。リプレイスकरें。はい。そうそうそう。OK です。はい、じゃあ2番。はい、先生。これと同じような問題が出ると思ったのに、予想が当たらなかった。そうですね。はい、予想が当たらなかった。OK です。これと同じような、इसके जैसा सेम टू सेम क्वेश्चन दिया हुआ देगा ऐसा सोचे थे, ऐसा एक्सपेक्टेशन था, लेकिन आया नहीं。そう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 。ね。予想が当たらなかった。ね。エクスペクテーション。ね。マッチないわ。ね。マッチないわ。はい。はい。オリンピックまであと1週間。ओलंपिक तक अभी 1 हफ्ते का समय। तो 1 हफ्ते का समय ओ कितना そうそうそう。1週間を切った。OK です。अभी 1 हफ्ते का समय लगेगा。これね、大きいのね、さっきの100メートル、10秒を切ったと同じで、से कम हो गया。なんか、से कम हो गया。से कम हो गया。はい。はい。はい。じゃあ、アマンさん。アマンさん。はい、すみません、先生。ネットの問題ね。はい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 。あと、にいとは、随分差をつけて優勝した。そうそうそう、差をつけて OK です。A big difference मतलब सेकंड प्लेस से मतलब डिफरेंस होना।
随分ね。है随分 सेंसे। बहुत। हाँ जुईबुन मतलब बहुत डिफरेंस बना, बिग डिफरेंस।そう、बहुतね。बहुत डिफरेंस बनाकर जीत गए। जीत गए। うん。 युशोशिता そう जीत そうそうそう。 गए। Aironde Zuboni Orime o Orime o Orime o Tsukeru うん、そうですね。 Tsukeyo はい。せよ。 आयरन से पैंट पे क्रीज बनाओ うん、そう。ね、インドの人ね、すごく、しっかりつけてますよね。このズボンとかのラインね、もうここまっすぐね。で、なんかたまにね、ジーンズにもね、それする人いるんですよ。ほんと。はい。はい、じゃあ6番お願いします。はい、先生。畳の上に長い間座っていたら、しびれが、しびれが、しびれは何ですか、先生？あ、しびれ。 नमनेस सुन्न हो जाना 順々ね。 सो जाना はい。しびれが切れた。うん、そう。しびれが切れた。 मतलब तातामी मैट के ऊपर मतलब लंबा समय से बैठे हुए थे तो झुंझुनाहट हो गया। そう。ね。これやると、急に立ったらね、歩けなくってちょっとこけちゃうんですよね。ほんとパラライスになったみたいな感じね。はい。はい、じゃあ7番お願いします。私の身長は170センチ、少し、センチを少し切ります。そう。これ3番ね。170センチを少し切ります。OK です。मेरे जो बॉडी हाइट है वो 170 सेंटीमीटर से कम है। そう。थोड़ा सा कम है。 थोड़ा सा कम है।はい。はい、OK です。先生。仮に結婚を申し込まれているが、なかなか、決心が、つけない。決心がつかない。そうですね。なかなか決心がつかない。1番ね。OK です。मतलब उसका शादी में मोश मतलब अप्लाई का 彼にこれ、ボーイフレンドके द्वाराね。बॉयफ्रेंड के द्वारा मतलब क्या इनवाइट किया गया था या अप्लाई किया गया था? अप्लाई ने शादी का ने ऑफर किया गया है, लेकिन नाका केशिन गा सुकानाई मतलब केशिन वा बिल्कुल भी डिटर्मिनेशन से डिसाइड नहीं किया, डिसीजन नहीं लिया। हाँ, नाका ने जल्दी ने जल्दी डिसीजन नहीं ले पा रहे हैं। जल्दी डिसीजन नहीं ले पा रहे। はい。はい、じゃあ今日の一言お願いします。ユガクスル決心がつきましたか? सेल्फ स्टडी का डिसीजन ले लिया क्या? 留学は外国で勉強することね。बाहर पढ़ने का डिसीजन ले लिया क्या? そう。OK です。はい。次。はい、じゃあ次のページ、110ページ、第7週2日目、お願いします。はい、先生。はい。意味がたくさんある言葉。意味がたくさんある言葉。Word which have many meaning. शब्द जिसका बहुत
अर्थ हो काजे ओ हीता मिताईदा लगता है कि मतलब सर्दी हो गया そうそうそう。本当は大事をとって仕事を休みたいけど休めない मतलब सही में लगता है कि दाइजियो मतलब ध्यान रखना पड़ेगा और शिगोतो वर्क से छुट्टी लेना पड़ेगा बट छुट्टी नहीं है うん。सच में बहुत जरूरी काम है काम से छुट्टी लेना चाहता हूँ मगर ले नहीं सकता うん。大事をとってはね、大事をとってたら、本当デアールみたいな感じね。デアンデーカール、大事をとって。本当は大事をとってमतलब सही में ध्यान रखना पड़ेगा サヒメとデアンデーカールねとかまあバラバートハイアイスポーツがあるってことね。はい、先生。はい。今月の売り上げを伸ばさないと大変だ。इस महीने का जो मतलब बिक्री मतलब बेचने का नोबासा नाई बनन डिस्कशन से नहीं हो रहा है मतलब कि बढ़ नहीं रहा है 伸ばさないとबढ़ाना पड़ेगा अच्छा उरी आगे ओ नोबासा नाई तो ताइहेंदा मतलब इस महीने का जो बिक्री है वो बढ़ाना पड़ेगा मतलब मुश्किल हैねनहीं बढ़ाएंगे तो मुश्किल है 責任を取って会社を辞めることになるかもしれないし、責任मतलब ये責任वो मतलब रिस्पॉन्सिबिलिटी लेकर कायशा मतलब कंपनी में कंपनी छोड़ दूंगा रिस्पॉन्सिबिलिटी लेकर कंपनी में मतलब उसको क्या कहते हैं या मेरू टू क्विट ब्रेक ऑफ लेना पड़ेगा शायद そうOK です。大変ですね。はい。はい、じゃあ覚えましょう。ねえ、ちょっとね、日本人は仕事頑張りすぎだからね。はい、先生。はい。はい、じゃあまた4つずつお願いします。はい。迷惑がかかる、परेशानी होना。はい。迷惑をかける、परेशान करना。そうです、そうです。ताइयोंに雲がかかる、सूरज का बादल में छुप जाना। エンジンがかかる、エンジンスタートहोना। はい。エンジンをかける、エンジンको स्टार्ट करना। はい。優勝がかかる、チャンピオンシップका रिजल्ट आना。ということは、もうチャンピオンシップね、ビクトリーですよね。ビクトリーが、उसमें लगा हुआ हैってこと。口、なんか、マッチですかね。उसマッチमें優勝がかかる。ね。ビクトリー、チャンピオンシップ、लग रहा हैってことね。उसमें लगा हुआ है。उसमें जीतेंगेと、チャンピオンबनेगाってことですね。उस रिजल्ट पे डिपेंड करना है ऐसा टर्म्स एंड कंडीशन है उसमें। काबे नी एओ काकेरू पिक्चर को वॉल पे हैंग करना। हाय कोशी ओ काकेरू मतलब बैठना टेक अ सीटねそうकोशी वा हिप बैक कोशीはねかまるねはい先生はい橋を架ける
मतलब पुल बनाना. そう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 。 हासी गा ककारू पुल बनना. はい。 इनुनी बुराशी ओ काकेरू मतलब डॉग को ब्रश करना. はい。このブラシはトゥースブラシじゃないですよ。ヘアブラシね。हाय हाय हाय हेयर ब्रश. はい。 उए की नी मीजू ओ काकेरू पौधों को पानी देना. はい。 ताइजू का काकेरू ताइजू वेट बॉडी वेट का बढ़ जाना. うん。これね、ラガーナ。 पुट सम वेट है ना, तो うん。 मतलब यहाँ पे わずん लगाना. そうそう、わずんこラガーナ、体重をかける。ということは、こっち、高とラガけ、ガワーナって意味ね、これね。はい。はい。プレス。うん。はい。体重をかける。命をかける。子供たちを守る。うん。लाइफ लगाकर बच्चों को प्रोटेक्ट करना, बचाना. そう、バチャナ。OK です。कोकेन ओ काकेरू इंश्योरेंस करना. そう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 。 नाबे ओ हीनी काकेरू पैन को आग के ऊपर, गैस के ऊपर रखना, स्टोव के ऊपर रखना. そうそうそう。はい、OK です。はい、सही. किन मेदारू ओ तोरू गोल्ड मेडल लेना. うん。 कीरोकू ओ तोरू रिकॉर्ड को कंटिन्यू करना. はい。 बाशो ओ तोरू मतलब कहीं पे स्पेस बनाना. うん。そうそうそう。この場所を取るはね、なんか、そうですね。まあ、スペースこ楽なんですかね。うん。किसी चीज के लिए कुछ स्पेस को खाली रखना. もうね、キープする。例えばなんかね、スポーツフェスティバルで、子供のね、スポーツフェスティバルで、親が学校に行きます。で、みんな、それぞれね、子供がよく見えるように、前の方の場所を取りたがるんですよね。そのオーディエンスの、なんかエリアがあるんですけど、そういうふうに場所を取る。じゃがこれな、じゃがこきかるなっていうね。はいはいはい。はい。そんな感じですね。はい。はい、先生。責任を取る。responsibility レナ。はい。これはね、responsibility レナってことはね、なんか会社で何か仕事が失敗とか、何か悪いことがあったときに、自分の責任として、自分が辞めますとかね。それぐらいの重い感じですね。ちょっとシリアスな感じですね。मतलब कुछ गलती हो गई तो खुद पे रिस्पांसिबिलिटी ले लिया हो. そう。はい。शिका जुम्बी नी जिकान ओ तोरू प्रिपरेशन के लिए समय लेना. はい。ओया नो किगेन ओ तोरू पेरेंट्स को मनाना. うん。このね、機嫌はね、ムードね。で、機嫌を取るは、ムードあちゃばなな。機嫌はムードですか、先生？はい。機嫌はムードです。だから、ペアレンツか、ムードこあっちゃばなな、ペアレンツこくしばなな。まあ、なんかありますかね。なんかお金もらおうかなとか、なんかあるかもね。はい。大事をとって入院する。大事कंडीशन को बनाते हुए हॉस्पिटलाइज हो जाना. 大事をとってはね、ディアンデカル、大事だから、ボホトバラね、バラバート、ソーチカルって感じね。はい。バラバートソーチカル、ホスピタライズहो जाना。そう。例えば今誰か熱がありますね。で、3日間高い熱が続いています。で、でも熱だけ
咳は出てないのね。だけど、大事を取って、まあこれ心配なのでってことね。大事を取って、検査を受ける、チェックアップね。検査を受ける。मतलब कंडीशन खराब ना हो जाए इसलिए हॉस्पिटलाइज हो जाना。うん、そうなんですよ。まだね、シリアスじゃない。まだシリアスじゃないんだけど、シリアスになる前にってことね。うん。はいはいはい。はい。税金を取られる。税金टैक्स को टैक्स का होना। टैक्स को लिया जा रहा है। लिया जाना। मतलब अब मेरे पे कोई इम्पोज कर दिया है टैक्स को। हाँ, इनकम टैक्स ऑफिस ने।はい。ハンドルを取られる。lose control of the car。कार का कंट्रोल खो जाना。そうそうそう、こうじゃな。ハンドルを取られるということは、もうハンドル、まあ、なんかこう、अपना कंट्रोल में नहीं है。अपने हाथ से चीज निकल जाना। そうそうそう。कंट्रोल का छूटना। はい。疲れが取れる。थकान से रिकवर होना。うん、そうですね。はい。はい、じゃあ交代しますか。はい、先生。はい。身長が伸びる。मतलब लंबा होना, बड़ा होना। はい。पूरी आगे का नोबिरू, मतलब सेल्स बढ़ना। うん。पूरी आगे और नोबासु, सेल्स बढ़ गया। うん。伸ばすはね、バラーナ。बढ़ाना, सुमिमासेन, नोबासु。はい。はい、先生。パジャマのズボンのゴムが伸びる。これわかりません、先生。これね、パジャマはね、日本では、パジャマペントかナイティーです。ルーズじゃな。ナイティー。はい、ナイトウェアパジャマ。寝るときに着る、服ね。はい。これをね、パジャマって言います。で、パジャマのズボンは、この、パンツ。パジャマパンツ。そう。下の、足のところの、服ですよね。で、その、ゴムが伸びる。エラスティック。そう。ウエストはエラスティック。はい。そうなんですよ。それが伸びるっていうのは、もう、ルーズほじゃな。ルーズ、ディラほじゃなね。はい、先生。ありがとうございます。そばが伸びて、まずくなる。はい。そばは何ですか、先生？そばはね、そばヌードル。トラスね、グレータイプかヌードルね。मतलब उसका टेस्ट खराब हो जाना。はい。これね、伸びて、これもね、ディラほじゃな。ということは、まあ、トゥッパとかちょっと、想像してもらって、で、まあ、マギーかな。マギーの方がよく食べますよね。マギー作りました。だけど、なんかちょっと、友達から電話かかってきて、で、15分ぐらいね、電話で喋ってて、で、マギー忘れてたと思って、で、マギー食べようと思ったら、もう、ね、タンダーになって、で、ヌードルがもう、なんかこう、ディラーになってますよね。置いといたらね。そういう感じね。はい。じゃあ、交代。はい。肩まで髪を伸ばす。शोल्डर तक बाल को बढ़ाना। そう。अंटेनाを伸ばす。एंटीना को बढ़ाना。そうです。आयरनをかけてシワを伸ばす。आयरन को यूज करके क्रीज को हटाना。そう。शिवाが伸びる。क्रीज हट जाना。そう。OK です。
कोदोमो नो साइनो ओ नोबासु, बच्चों के टैलेंट को बढ़ाना. はい、OK です。じゃあ、身長が伸びると背が伸びるは同じですか？同じです、同じです。はい、身長、背ね、同じです。はい、ハイトですね。うんはい、じゃあ練習1お願いします。はい、先生。彼女は高価な楽器に保険をかけた。かけた。そうそうそう。かけた。OK です。保険をかけた。はい、先生。गर्लफ्रेंड जो है एक्सपेंसिव म्यूजिकल इंस्ट्रूमेंट. हाँ, म्यूजिकल इंस्ट्रूमेंट नी होकेन इंश्योरेंस. म्यूजिकल इंस्ट्रूमेंट का इंश्योरेंस करवा ली. そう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 。そうですね。はい。楽器結構ね、高いんですよね。多分バイオリンとか。バイオリンがね、すごく高いんですよ。もう、手で作ってるからね、ハンディクラフトなので、すごく高いです。あと、ピアノとかもね、ピアノ。はい。はい。はい、じゃあ2番お願いします。楽器物は、すべては、高いね。高いお金が出ますね。ほとんど高いですね。まあでも、安いのもたまにありますよね。フルートとか、マウトガン、ギターもちょっと結構高いかな。まあなんか物によりますね。そうそう。はい。インタビューの記録を取っておく。はい、取っておく。OK です。インタビューका रिकॉर्ड रखना。そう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 。OK です。このね、記録を取るはね、メモカルなね。はい。はい。keep a record of。はい。はい、じゃあ3番。はい、先生。ソファに腰をかけて話しましょう。はい。腰をかけて。はい、先生。मतलब सोफा पे बैठ करके बात करते हैं。そうそうそう。OK です。海外旅行に行くときは保険をかけましょう。そうですね。保険をかけましょう。OK です。फॉरेन ट्रिप जाते समय इंश्योरेंस ले लें。そう。ले लेते हैं。OK です。はい。じゃあ5番。はい、先生。子供の才能を合っているनहीं होगा伸ばすような教育をしよう。そう。伸ばす。OK です。मतलब बच्चे का जो फीचर है ना, साइनो व फीचर्सですか先生。そうですね。才能、タレントね。करेंट टैलेंट वही तो फीचर टैलेंट बच्चे का टैलेंट मतलब एक्सप्लोर करने के लिए बढ़ाने के लिए एजुकेशन दे रहे हैं। そうしようね。करते हैं。はい。車や家を買うと消費税とは別の税金を取られる。そうですね。取られる。OK です。कार या घर को खरीदें तो कंजम्पशन टैक्स और अलग से जो टैक्स इम्पोज हो रहे हैं अलग से टैक्स इम्पोज होना。そうなんですよ。ね。別のね、
税金でまた取られるんですよね。はい。はい、じゃあ7番お願いします。はい、先生。ずっと切られなかったので髪が肩まで伸びた。そうですね。肩まで伸びた。OK です。मैं इसे मतलब काटता नहीं हूँ, मतलब मैं बाल को काटता नहीं हूँ तो शोल्डर तक बढ़ गया है. そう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 。OK です。はい、じゃあ8番。机が場所をベッドが置けません。場所を取ってベッドが置けません。そうですね。場所を取って。机、デスクको場所を取ってスペースबनाकर बेड रख नहीं सकते हैं。ということはटेबल जगह को लिया हुआ है, कब्जा किया हुआ है, बेड नहीं रख सकते हैं, बेड रखने का स्पेस नहीं हैってことね。はい。はい。はい。じゃあ今日の一言。はい、先生。下準備には十分な時間を取りましょう。प्रिपरेशन के लिए 10 मिनट का टाइम取りましょう。लेते हैं。これね、十分なでね、ながついたらね、enough ね。すみません。十分。sufficient。そうそうそう。sufficient。はい。すみません。これね、同じ漢字だからね、ややこしいんですよ。はい。私もね、自分の子供の才能を伸ばすような教育をしています。どんな教育かっていうと、まず、絵を描くことね。ペインティング。絵を描くこと。あと、ゲーム。テレビゲーム。ビデオゲームね。はいはい。そうそうそう。これはね、なんていうのかな。本当にね、頭の運動になるんですよ。TV ゲームね。ビデオゲーム、頭の運動になるんですよ。あと、コンピューター使うときに、使いやすい。ゲームで、画面、手の動きとね、画面の動きがつながると、コンピューター理解しやすいんですよね。だからね、私は自分の子供たちにはゲームをね、子供の時からたくさんさせてます。はい。今ね、長男プログラマーになってますよ。ね、ゲームしてたからね。はい。じゃあ、次のページ、112ページ、お願いします。112ページ。はい。はい。はい、じゃあ3日目。はい、ビサルさん、読んでください。はい、彼の暗い過去が明らかになり、政治家としての将来の見通しは暗くなった。彼の暗い過去、उसका डार्क पास्ट जो है वो अकीराम को गिव अप करने के लिए 明らかはね、明らかクリアね。クリアहो गया。クリアहो गया。मतलब सामने आ गयाってことね。はい。政治家としての政治家はネタですね。ポリティシャン。politician。政治は politics and 政治家は politician。そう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 。politician としての将来の見通しは、見通しは、まあ、エクスペクテーションですかね。見通し。expectation। उसके पॉलिटिशियन बनने का जो फ्यूचर का जो एक्सपेक्टेशन था वो डार्क हो गया। そう。はい。
これはどういうことかというと、まあ、この人、まあ、政治家で、政治家なんだけど、昔、軍団だったとかね。でそれがもう明らかになっちゃった。もうサブコパタチャラ。ね。だからもうバビシャはもうダークね。ダークहो गयाはい。そうそうそう。まあインドではあんまり関係ないけどね。軍団でも何でもね。多いからね。軍団でも大丈夫。はい。はい、じゃあ右側。はい、先生。きついな。きついはね、タフ。मतलब यहाँ पे हो गया ना हार्ड तरीके से। हार्ड।そう。टफ है ना。きついな、ね、辛いな。厳しいと同じですか、先生。何？きついは厳しいと同じですか、先生。似てますね。厳しいな、でもね、使えそうですね。似てますね。はい。はい、じゃあ覚えましょう。意味がたくさんあるいい形容詞ですね。いいアジェクティブ。はい、先生。はい。じゃあまた4つずつお願いします。軽い、重い系がslight injury、मतलब थोड़ा सा ये होना इंजरी。そう、はるかインジャリーね。हाँ थोड़ा सा इंजरी होना。台風の被害は軽かった。はい。टाइफून से जो डैमेज हुआ वो बहुत बड़ा था। ज्यादा軽い、はるかた、कम था। はい。で、यहाँ पे ओकी काता दिया हुआ है तो ज्यादा होगा।大きかったはオポジット、反対。両方くっついてる反対のワークね、これね。矢印。わかりました。すみません。軽かったमतलब कम था। करू को उंदो शुरू मतलब थोड़ा सा कम एक्सरसाइज करो, लाइट एक्सरसाइज करो। कारुई सुमी सुमीは何ですか先生？スミはね、まあ、オフェンス、クライムね、クライム。फाइन। माइनर ऑफेंस मतलब बहुत थोड़ा सा फाइन। はい。はい、じゃあこれね。試験が終わって気持ちが軽くなった。एग्जाम खत्म होते ही खुश हो जाना。そうね。もうビールね。हल्का फील करना。そう。これありますよね。はい。息子が就職して親の負担が軽くなった。息子が就職。बेटा जो है वो就職はね、ノークリ名なんで。就職 employment。そう。はい。बेटे के नौकरी लेने के बाद ओया नो फुतान माँ बाप के जो फाइनेंशियल बर्डन है वो कम हो गए। そう。OK です。कुची का करुई सीक्रेट ना रख पाना। そう。और करुई हो गया मतलब रखना है ना। はい。そうですね。軽い気持ちで引き受ける。軽い気持ちでहल्का मन से एक्सेप्ट कर लेना। そうですね。बिना सोचे समझे एक्सेप्ट कर लेना। はい。होता है ना कि ज्यादा मत सोचो इसके बारे में, ये चीजें एक्सेप्ट कर लो या रख लो ऐसा। ज्यादा मत सोचो, एंटो का एग्जाम दे ही दो। फॉर्म फिलअप किए आप क्या विशाल सर? हाँ, दिल्ली का। はい。ね、どうですかね、試験あるんですかね。あるかどうか今わかりません。わかりませんね。はい。ね、ロックダウンもどうなんですか？ロックダウン延長？
延長になりますか？ 4月まで。4月までなりそう？はい。ねえ、いつ発表するんですかね。まだね、モディさん何も言ってないけど。ねえ。はい。じゃあ、交代ね。はい。マッサージで体が軽くなる。मसाज से बॉडी जो है वो हल्की हो गई, रिफ्रेश हो गया। はい。いいです。はい、先生。暗い夜道を歩く。मतलब होता है ना अंधेरे वाले रास्ते पे रात में चलना। はい、OK です。कुराई इरो नो सत्सु, डार्क कलर का शर्ट। कुराई कोए दे हनासु, मतलब लो सैड वॉइस में बोलना। そう。शोर आई नो मी तो ओशी見通しは何ですか、先生？見通しはね、エクスペクテーションって感じね。エクスペクテーション。なんかここではアウトルックって書いてますけどね。将来の見通しは暗い。होता है ना फ्यूचर, मतलब डिम दिखना, मतलब ज्यादा ब्राइट नहीं दिखना।そう。彼女には暗い過去がある। मतलब कानोजो, उसका जो पास्ट है ना वो बहुत मतलब डार्क है, बहुत बुरा है। そう、何があったんでしょうね。はい。最近の学生は政治に暗い。मतलब इस समय को जो अभी के जो रिसेंटली स्टूडेंट है ना वो बहुत कम जानते हैं पॉलिटिक्स के बारे में। そうね。この政治に暗いはカムジャンテヘンってことね。はい、先生。OK です。高い技術、हाई लेवल की टेक्नोलॉजी। はい。芸術への関心が高い。आर्ट के लिए काफी इंटरेस्टेड होना। そう。रिसोが高い。रिसो एक्सपेक्टेशन。アダルシね。はい、आइडियल्स का हाई होना। हानाが高い。to feel proud, to be proud。そう。プライドが高い。proud होना。そう。我慢だね。はい。格式が高いホテル。high class hotel, luxurious hotel。そう。OK です。はい。ベルトがきつい。ベルトがタイトहोना。はい。じゃあ、交代しますか？はい、先生。はい。きつい稽古、मतलब बहुत हार्ड ट्रेनिंग。はい。稽古はトレーニングですか、先生？稽古ね、トレーニングね。はい。稽古トレーニング。早起きはきつい。मतलब सुबह में उठना बहुत डिफिकल्ट होना。そう。喋れ大人ね。はい。本当。きつく注意する。मतलब किसी को डांटना。そう。もうストリクトリーね。はい、先生。上手。この旅行の日程はきつい。これはट्रिप, मतलब कि आर्टिनरी जो होना ट्रिप का वो बहुत टाइट होना। बहुत मतलब बहुत बिजी शेड्यूल होना। そう。はい。सुमा वा कित्सुई सेइकाकु नो जोशेइदा। मतलब मेरी वाइफ का बहुत स्ट्रॉन्ग पर्सनैलिटी होना, मतलब वो बहुत क्या होता है हाई फाई होना। बहुत まあなんだろう気が強いबहुत
なんだろうね、マジブートね。बहुतストロングですね。はい。स्ट्रॉन्ग पर्सनालिटी मतलब कि जल्दी कोई भी ऐसे नहीं होता उसको もうハズバンドになんかいつもアイスカロって言ってる感じ。ああ、そんな感じですか、先生。はい、サルさん。瓶の蓋がきつくて開かない。बॉटल का जो कैप है वो बहुत टाइट है इसलिए खुल नहीं रहा है はい。今日は日差しがきつい。今日はआज जो है हिजाशी सूरज की जो किरणें हैं वो काफी ज्यादा हार्ड हैं そう。OK です。खिचुई साके हार्ड लिकर मतलब शराब जो है वो काफी ज्यादा हार्ड है そう。मेत्सुकी गा खिचुई मतलब कि आंख गड़ा कर देखना これね、आँख का शक्करね。आँख का शक्कर है बहुत なんだろうな。बहुत हार्ड है どんな感じだ。目つきがきつい。なんかちょっとこうシャープな感じね。シャープですか、先生？シャープね、シャープ。はい。はい、じゃあ練習1番お願いします。はい、先生。夏の日差しは、きつい。そうですね、きつい。OK です。मतलब अगर समर में सनलाइट बहुत ये हार्ड होना, ज्यादा होना। はい。何度も遅刻しているので、先生に叱られた。何度も。कितना भी किचुकु叱られた。そう、きつく叱られた。OK です。कितना भी लेट हो जाऊं इसलिए टीचर जो है वो बहुत ज्यादा टीचर से बहुत ज्यादा डांट पड़ी そう。OK です。ね、きつく、जोर से डांट 叱 पड़ी られたダタがや。はい、じゃあ3番。はい、先生。彼女には誰にも言えない、暗い過去がある。そうですね。暗い。OK です。गर्लफ्रेंड जो है वो किसी से नहीं बोलती है, उसका जो पास्ट है ना वो बहुत ये रहा है, बेकार रहा है, ऐसा कुछ डार्क रहा है そう、なんかあったんでしょうね。ダークと夢がここにはベカーですね。そうですね。暗い過去、なんかね、すごく大変な出来事があったんでしょうね。この日本酒がたくさんは飲めないよ。酒はきつい。そうですね、きついね。きつい。ये जैपनीज लिकर जो है वो काफी ज्यादा हार्ड है ना, ताकसान बहुत ज्यादा ना पिए そう。ということはこのきついというのは強いね。アルコールがすごくハイね。そう。OK です。はい、じゃあ5番。はい、先生。息子がいい大学に入って頭が高い。鼻が高い。そうですね。鼻が高い。मतलब बच्चे का अच्छा स्कूल में एडमिशन होना बहुत प्राउड वाली बात है, ना कुछ हो जाना। そう。
OK です。नाक कटवाना ना कुछインド人もともと鼻が高いからね。はい。6番。私は海外に長く暮らしていたので、日本の経済の問題には、暗い。そうですね。暗い。मैं कई नहीं नागा को फॉरेन में काफी ज्यादा समय से रह रहा था, इसलिए जापान की इकोनॉमी के प्रॉब्लम जो है वो काफी ज्यादा डार्क है। ということはजानकारी ज्यादा नहीं हैってことね。जानकारी ज्यादा नहीं है。そう。はい、じゃあ7番お願いします。このホテルはとても格式がつく。格式が高い。格式が高いमतलब लग्जरियस होटल होना, हाई क्लास होटल। तो हाई क्लासね。वही ना। इस होटल में फॉर्मेलिटी जो है ना, काकुशिकी वा फॉर्मेलिटीですか先生。格式はね、レベルとか、なんていうんですかね、クラスファイ。मतलब क्लास इसका बहुत हाई है। शुकुहाकु रुकना महत्वपूर्ण है। はい、宿泊はステイके जो चार्जेस हैं। そう。स्टे के चार्जेस भी सोतो का करू सोतो वा कंसिडरेबल तोね、बहुत सारा बहुत ज्यादा चुको मतलब रुकने वाला जो उसका जो फी है वो बहुत ज्यादा है। そうね、बहुत ज्यादा लगेगाですね。はい。格式が高いホテルはね、宿泊費も高いんですよ。ね。はい、じゃあ3番、違うわ、8番お願いします。8番、はい。最近の若者は政治への関心が低い。高い、低い。そうですね、低いね。अभी के जो यंगस्टर्स हैं, उनमें पॉलिटिक्स का जो है कम समझ है, इंटरेस्ट कम है。そう。はい。これでもね、日本のシチュエーションね。インドはどうですか？インドの若者は政治に関心が高いですか？政治への関心が高い。高い？インドの若者は。高いですよね。なんか、自分たちの、例えば仕事とか、ね、学校のこととか、全部ね、直接関わってますからね。インドの若者の方がね、政治への関心が高いですよね。はい。いいことだと思います。はい。じゃあ、今日の一言、お願いします。はい、先生。親の負担を軽くしましょう。मतलब कि पेरेंट्स के軽くは何ですか？負担。これは、エコノミカルバーデンね。エコノミカルバーデンको軽くकम करते हैं。そう。ね。これみんなそうですよね。
皆さんね、日本語を勉強して、ね、日本のね、会社とかにね、就職して、で、たくさんお給料もらってね、親をね、幸せにしたいですよね。はい。はい。じゃあ、今日はね、ここまでに、書きますね。はい。はい。はい。ありがとうございます。ありがとうございました、先生。ありがとうございました。ちょっとね、ロックダウン、あさってどうなるか。一応、明日までなんだよね、今のところね。一応、明日までロックダウンですよね。でも、明日まで14日。じゃない ?14 までじゃないですかね。15まで ?14 日。14日まで。だから明日までだよね、一応ね。ね、まあ、何か発表があるかもしれないですけど。まあ、皆さん気をつけて。ロックダウンは進むがどうかわからない。わからないですね。どうなんでしょうね。まあ、なんか、デリーのケジリワールさんかな。なんかね、延長承諾って言うんですけど、アクセプトアクセプトしたって言ってるので、もしかすると、そうなのかなと思いますけどね。また、なんか、情報入ったら教えてください。はい。はい、じゃあ皆さん気をつけてね。はい、先生、ありがとうございました。お疲れ様でした。お疲れ様でした。